पहिने, अपन मन के जींस लेथे। कोन से जींस लेथे? दूनों ठन माड़ी चिराय रहना चाहिए। अउ वो जींस पहिने रहिथे, पूरा कनिहा म जाय, आधा दुले रहिथे, तोला डर लागत रहिथे, कतका बेर खसल जाही। ओकर बाद भी गली में मीठ मीठ रेंगे, कोन जनी बने पहिने रहिथे, तब कइसे। अभी तक मोर उमर में दू प्रकार के चुंदी देखे हंव, एक ठन सादा, एक ठन करिया। डोकरा होगे ते सादा, जवान ते करिया। फेर मोर रायपुर में देखथों ददा, अतकी जतकी आगू आगू काकरो हरियर, काकरो नीला, काकरो पीला। ये तोर मुड़ी हे तो बगीचा हे। ऊपर में गोंदली बोआत हे। अच्छा, लड़का के बात छोड़े, लड़की मन घलो 3 दिन के 3 दिन ब्यूटी पार्लर। फेर कोन जनी ददा, ये बिरोनी बिरोनी में का हे? मतलब, तुंहर गांव ला नहीं बोलत, मोर रायपुर के गोठ। अंग्रेजी पढ़ना गलत बात नहीं हो दाई हो, लेकिन अंग्रेज मन के संस्कार ला फॉलो करना ये गलत बात हे। आज हम टोटल अंग्रेज मन के संस्कार ला फॉलो करो। हाँ, हमर बोले के तरीका, बैठे के तरीका, कोनो जगह शादी बर बिहाव करे के तरीका, जन्मदिन मनाए के तरीका, ये मन सब अंग्रेज मन के संस्कार हे, जेला हम फॉलो करो। कइसे? तोर लइका कहाँ पढ़त हे? अंग्रेजी स्कूल में। मोर लइका कहाँ पढ़त हे? अंग्रेजी स्कूल में। त अंग्रेजी गुरुजी ह का सिखोही ले बता, तोर लइका ल का सिखोही? सुबह उठते ही अपने पेरेंट्स को गुड मॉर्निंग बोलना। त लइका खटिया में सुते सुते कथे, "गुड मॉर्निंग पापा।" त ओकर पापा खुशी रहे बेटा के। ओकर पापा घलो का कहे, "गुड मॉर्निंग बेटा।" तोर गुड मॉर्निंग, ओकर गुड मॉर्निंग टकरा गे, कुछ मिलिस? कुछ। लेकिन हमर हिंदी अउ संस्कृत पढ़ाने वाला टीचर का कहे जानथा? सुबह उठते ही अपने दोनों हाथ को जोड़ना, अपने से बड़ों को नमस्कार या प्रणाम करना, प्रणाम करने से आपको आशीर्वाद मिलेगा। करके देख, प्रणाम बड़े भैया, खुश रहो भाई, प्रणाम बड़े बाबू, राधे राधे, जय जय श्री कृष्णा, जय जय श्री राम। अइसने कही, ये हमर भारत के संस्कार। अंग्रेजी शुरू कहाँ करथे जानथो माता हो? ए से एप्पल। कहाँ शुरू करथे? ए से एप्पल। अउ छोड़थे कहाँ? जे से जेबरा। जेबरा में छोड़ दे, जेबरा धर, खतम कर। हिंदी कहाँ शुरू होथे? अनार के आ, अनपढ़ से शुरू होथे। अउ छोड़थे कहाँ? ज्ञानी, ज्ञानी बना के छोड़ देथे। ये भारत के सुंदर संस्कार हे अउ रामचरित मानस ये बात ला सुंदर भाव के साथ देथे। आइए, बहुत ही सुंदर भाव के साथ आदरणीय हमर विधायक महोदय जी बलेश्वर यहाँ तक पहुंचे हे, तो मैं निवेदन करूंगा, जोरदार ताली बजा के सम्मान कीजिए। जैसे आप एकाग्र होकर के देखत हो, ऐसा सुंदर सुंदर भाव से आदरणीय गुरुदेव के सम्मानित पावन मंच, पावन धरोहर अउ माटी से जुड़े हुए एक अइसन विधायक जो आज छत्तीसगढ़ में नाम से जाने जाथे, अइसे सुंदर प्रतिष्ठित सम्मान्य आदरणीय विधायक जी ला मैं सादर वंदन करथों पारसमणि के पूरा टीम के ओर से, और मैं सादर कलाकार के द्वारा आप ला सादर सम्मान करथों। अइसन सुंदर भाव के साथ रामचरित मानस के चर्चा होत हे। चलो, बहुत बढ़िया। तो चलिए, रामचरित मानस के संग में जुड़े हुए बहुत ही सुंदर भाव। मैं अभी तक मतलब हमर राजधानी में भी हम सब चर्चा करथन, तो मैं तो ऐसे व्यक्तित्व के भाव से, मैं व्यक्तिगत आदरणीय विधायक जी ल इतना दिल से फॉलो करथों, काबर ये हर धर्म सामाजिक सेवा में पद तो अलग है, लेकिन पद से भी हट के भी एकर जब गांव के मानस मन में तो जो चरित्र झांक के आथे, ये अलग से पहचान बनाए हे। आदरणीय विधायक महोदय जी, अलग से पहचान, इसे कोई नेता कभी भूल से नेता के भाव रूप से मत देखे करो। काबर कई कई ऐसे इंसान है, वो 5 साल सिर्फ कमाने का और एक विशेषता स्वार्थ भाव से, अब एक ऐसा इंसान है जो हर सामाजिक में और आस्था के प्रति लगाव करके हर जगह जुड़े रहते हैं। एक बार जोरदार ताली बजा दीजिए और ताली से सम्मान करथों जो हम जैसे छोटे कलाकार ला सुने बर भी 5 मिनट के समय बनाए हैं और हमर कलाकारी के भाव। तो मानस में मैं ये भाव से कहता हूँ कि आज हमर संस्कृति कहाँ गे? आज हमर संस्कृति आज भी विचार करना, मोर तनी ध्यान दो माता हो। तहन तो मन मेला घूमहूँ, तहन मस्त छत्तीसगढ़ी आहे, मस्त मस्त लोकगीत ला सुनहूँ और अच्छा गीत के साथ साथ मन मनोरंजन करहूँ और 2-2, 3-3 किलो मिठाई लेके घर में खाहूँ, हमन घर जाबो। ठीक है, ज्यादा बेरा नहीं रहना मन। रामायण, हाँ, देखो, कहीं चीज एकत्रित होके सुनबे त बढ़िया लागथे और सुनइया भी सुने। मोर तनी देखे करो, मोला देखे करो, बहुत फेरन लवली लगा के बैठे हो। मोला देखो, कथाकार देखना चाहिए। त कथाकार देखत रहथे त ओकर भाव के हिसाब से कथा आथे। काबर? सुनने वाले को सुनाने वाले अच्छा चीज सुनाएंगे, और जहां नहीं सुन रहे हैं उसको क्या करेंगे फिर? नहीं सुना तो मतलब नहीं सुना। अउ हमन ओइसने हन, आधा ल सुनथन, आधा ल सुन के रेंग देथन। अभिमन्यु बरोबर आधा ल सुनथे तहन उसने जाके फंस जाथन अभिमन्यु कस। कोनो कहाँ पूरा सुनथन? ते जानथस? हाँ, जानथस। कहाँ देखे? वाह, वो तो सटक में ला मारिस पारसमणि ह। रामायण ला सुने? हाँ, मैं गाड़ी चलात रहेंव, कन खड़ा होके सुनेंव। कतका सुने? वो 1 मिनट खड़े रहेंव, बढ़िया लागत रहिस गाना। अउ कहीं सुने? नहीं। तन जानत हस पारसमणि का का कथे तेला? कथा मत किए, किसी को आप पुस्तक पकड़े, ए दे दे ला। ए हा, स्वामी विवेकानंद के जी। त कइसे खोलही? मस्त धरही पुस्तक ला। अब पुस्तक ला धर के डायरेक्ट पहिली ल देखही, ओकर बाद आखिरी ल देखही। अब बीच में काय काय तेला कोनो नहीं देखही। एकदम मस्त पढ़थव, का कही, मैंने पढ़ लिया। यहाँ का मोर ज्ञान अतका हे मोला कि शुरू ल पढ़े, ओकर बाद मोर अंतिम पता चल गे। गलत करथे हो। हाँ, ओकरे सेती हमन फंस जाथन। आज हम संस्कृति अउ प्राकृतिक साथ में खिलवाड़ करत हन, ओकर से जितना समस्या हमर ऊपर आ, हाँ, प्राकृतिक साथ खिलवाड़ करत हन अउ सांस्कृतिक साथ खिलवाड़ करत हन, ओकर सेती समस्या ज्यादा जूझत हन। भाई, ते प्राकृतिक साथ कैसे खिलवाड़ करत हस? धान चाउर बोत हस, ज्यादा धान होय के मन माने दवाई छीतत हस, दवाई छीतत छीतत ते उहाँ घोंघी केकरा सांप डेरू ल मार डारत हस, ते सांप डेरू घोंघी केकरा मन हम बीमारी खाय, ओकर सेती मानव पर बीमारी नहीं आय। अब वो खवैया ल मार दे रहे, बीमारी डायरेक्ट तोर ऊपर आत, केहे बात नहीं। करिया माटी तेला लाल कर देथस दवाई छीतत छीतत, स्वाभाविक है। करिया मस्त स्थान में धरती दाई हे तेला कबरी बना देस। आज विचार करके देखबे, पहले कोनो कोनो गांव में वो कबरी बीमारी मिले, आज गांव गांव में 50 झन, 30 झन, 20 झन मन बीमारी मन चर्म रोग फैर गे। ओकर बाद देख, अउ का कर, कैसे ढंग के होगे? नहीं, ते अब जब ओला ते कबरी करे त तोला लाज नहीं लागिस, आज स्वयं ऊपर जब कबरी आगे त तोला लगत हे ना, वैसे पीड़ा होथे। कैकई ह कश्मीर से आ रहिस कथे। कश्मीर में प्रकृति बहुत सुंदर हे, ओकर सेती वहाँ पुरुष ल भी और माता मन भी नारी बल बड़ सुंदर पाए जाए, ओकर सेती रूपवान कैकई हे। मानस ल मैं एक भाव से कहा, आज हम संस्कृति के साथ भी खिलवाड़ कर रहे हैं। हाँ, जहाँ राम, इतना भागवत गीता आस्था होने के बाद भी हमर में मानवता नहीं आथे भाई। हाँ, काबर हमारे विचार जोड़ने का नहीं है। आज घर में देख बता, एक जगह कोन बात भाई भात साग खात हो, काकरो घर आबिस नहीं, चाहे छोटे परिवार हो बड़े, लइका 11 बजे 12 बजे रात के आत हे। हाँ, बाप आराम से कमा के आत हे, माँ अपने से व्यस्तता है, एक लइका मोबाइल धर के कुरिया में व्यस्त है, कोई पूछथो खा नहीं खा, मतलब नहीं खा, नहीं। पहले एक चीज बनाना, पहले एक जगह बैठ, अब एक जगह खाबे तो पता चल जाए माँ बाप ला, वो खाना नहीं खाते का लइका है, काबर नहीं खाते, मतलब कहीं खा का है, ओकर से अनुभव हो, कुछ खाए हस का, तब वो बताही, हाँ मैं ओकर ओकर खाऊं, तब तोला जानकारी के लइका रोज दिन कम खाना खाथे, मतलब कहीं गलत जगह खा के आथे। अब हमन का करथन, अपन मन के आथे, ओकर सेती हमर संस्कृति में हमर स्वभाव चेंज नहीं हो पाए। आज विचार करके देखो दाई हो, और मैं आज भी देखे हूँ रामचरित मानस में, एकर सेती बताना चाहत हूँ बाबा गोस्वामी तुलसीदास के अमृतमय कथा, जेमे आइए प्यार से भजन आप सबके बीच में रखे के प्रयास करन, और अयोध्या के सुंदर भाव के साथ में जो रचना रचे हे, उस भाव में माता के प्यार से भजन गाथन। मोला बेटा कहि के बुलाए वो महामाई, बड़ा सुंदर भाव से फिर रामचरित मानस से चर्चा करथन। तोर कोरा मा खेलेंव कूदेंव, तोर कोरा मा बाढ़ेंव। तोर कोरा मा नींद भर सुतेंव, तोर कोरा मा जागेंव। मोला बेटा, मोला मोला बेटा कहिके बुला ले वो माई, तोर गोदी मा खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो माई, तोर गोदी मा खेला ले वो मोर दाई। तोर बिना कोनो नइ हे मोर, अर्जी सुन ले दाई वो। तोर बिना कोनो नइ हे मोर, अर्जी सुन ले दाई वो। आता हँव करलाई, मोला गोदी म खेला दे दाई। मोला बेटा, मोला बेटा कहिके बुला ले वो माई, तोर गोदी मा खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो माई, तोर गोदी मा खेला ले वो मोर दाई। जनम देवइया दाई के छूट गे हावे कोरा वो, ताना बोली सुन सुन। जनम देवइया दाई के छूट गे हावे कोरा वो, ताना बोली सुन सुन के करेजा में पर गे फोरा वो। ताना बोली सुन सुन के करेजा में पर गे फोरा वो। रोवत हावे आंसू मोर नैना, रोवत हावे आंसू मोर नैना, भारी हे दुखदाई, मोला गोदी म खेला दे दाई, मोला बेटा, मोला बेटा कहिके बुला ले वो माई, तोर गोदी मा खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो माई, तोर गोदी मा खेला ले वो मोर दाई। सबके बिगड़ी तैं ह बनाथस, मोरो बिगड़ी बना दे वो। राख ले अचरा मा दाई, लोरी गा के सुना दे वो। राख ले अचरा मा दाई, लोरी गा के सुना दे वो। सबके बिगड़ी तैं ह बनाथस, मोरो बिगड़ी बना दे वो। राख ले अचरा मा दाई, लोरी गा के सुना दे। राख ले अचरा मा दाई, लोरी गा के सुना दे। हो जाथे बरहाल ये जग में, हो जाथे बरहाल ये जग में, लइका बिना ये माई, मोला गोदी म खेला दे दाई, मोला बेटा, मोला बेटा कहिके बुला ले वो माई, तोर गोदी मा खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो माई, तोर गोदी मा खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो माई, तोर सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। रामचरित मानस में देखबे, एकर सेती मैं संस्कृति के बात करेंव, सुनत रहो। पहिली आज भी अगर विचार करके देखो, थोड़ा सा मंथन करन बात ला कि वास्तव में कहाथन तेकर। पहिली हमन ला गुरुजी पढ़ाय त कैसे पढ़ाय? बुरा मत देखो, बुरा मत बोलो, बुरा मत सुनो। बोलो सत्यनारायण महाराज की। इसने पढ़ाय। त एला कैसे भेजिस जानथस? बीमारी ऊपर भेजिस, अगर सोचन तो आदमी समझे कि सबले पहिली काय बीमारी भेजिस? कोरोना। त कोरोना में काय करे? मास्क लगा के किंजरे। ओकर मतलब का होगे? बुरा मत बोलो, सब झन मास्क लगा रहे हैं, बोलना च नहीं बुरा। अभी दूसरा काय बीमारी भेजे हे? हाँ, आई फ्लू भेजे हे, आँखी आत हे, हाँ, चश्मा लगा के किंजरत हन, मतलब बुरा मत देखो। देखबे, पउर साल एक ठन अउ बीमारी भेजिस का? हाँ, सबके कान ह पाकही, पोनी लगा के किंजरबो, बुरा मत सुनो हो जाही। देख, ते सुन ले रहे, ध्यान दे रहा, काबर जब तक मनुष्य ऊपर गाज नहीं गिरे, तब तक मइनसे नहीं समझे। अउ हर जीव के काम हे परीक्षा लेना। हाँ, हर जीव के काम। सुग्रीव करा जब भगवान राम कहात हे कि एक बान में तोर भई ल मार दूं मैं, हाँ, सुग्रीव विश्वास होना चाहिए। नहीं, त जे ये सात ताल ल गिरही ते मारही। बाप रे, जीव पर विश्वास नहीं रहा। जीव भारी शक रथे। देख, भगवान राम के साथ में लक्ष्मण हे, वहू जीव च हे। त सबरी जब प्रेम से जूठा बोइर दिस, भगवान राम असन खा दिस, ये जीव ल दिस, ताने ला शक होगे। वाह, डोकरी ढाकरी कहीं सीखे होही त फेंक दिस, फेंक दिस, ले शक्ति बान ला। अगर हम देखन, आज भी ते देख के जा, छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़ी नहीं बोले, ओला लाज लागथे छत्तीसगढ़ी बोले, भगवान कसम। अउ हम भले विभाग में हो, लेकिन छत्तीसगढ़ी में गोठियाहूं। एक झन उदी कर रास्ता पूछेन अभी, ए कति तनी जाबोन जी, रमान कति तन, त कैसे गोठियाही जानथस? इधर से सीधा जाना। देखो, ओकर बताए के तरीका ल देख। इधर से सीधा जाना, वहां जाके से बुलक जाना कथे। ये बुलक जाना का हे? उला सोच जा भैया, आगू मेला होत हे, ऐसे नहीं, इधर से सीधा जाना, वहां जाके से बुलक जाना, तहन ओती जाके झपा जाना कथे। 10,000 के मोबाइल धर रहे हो, गाना सुनत रहे, का गाना? अरे ये गाना सुना, नदिया नरवा जंगल झाड़ी, बर पीपर के छांव रे, सुमत के जहां बस्ती रे, छत्तीसगढ़ मोरे नाव रे, छत्तीसगढ़। एला सुन, एला नहीं सुना, एला सुन। अरे पपैरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोर पैया, महूं पांवे परंव तोरे भुइयां। जय हो, जय हो छत्तीसगढ़। एला सुना, एला नहीं सुना, तेला सुना। मोर संग चलो जी, मोर संग चलो गा। ये गिरे परे हपटे मन, ये परे डरे मनखे मन, मोर संग चलो जी, मोर संग। 10,000 के मोबाइल धर रही हे, गाना सुनत रथे। का गाना? वो एकर, पुष्पा राज के, तेरी झलक सेल्फी। तोर लइका बिगड़ही, तुम बढ़िया हो गाना। नी तेला सुना तोर छत्तीसगढ़ के। सुआ, करमा, ददरिया, बांस गीत, बसदेव, भोजली, आल्हा, पंडवानी, राउत नाचा, देवार गीत, ये गीत ल सुने त लागी कि हव, हमर छत्तीसगढ़ के कल्चर। मंगइया परजाति मन मांगत मांगत गाना गाय, बसदेवा मन। अउ कैसे गाय? जय हो गौंटनी, जय हो। एला बसदेवा कथे, सुनत रहो ध्यान से, ये बसदेवा गीत। इसमें भोजली हे, त भोजली कोन हे? डोकरी दई हे, त डोकरी दई करा का गीत गाना चाहिए? दुलार गीत। अउ कैसे गाना चाहिए? देवी गंगा, सुरंगा, सुरंगा, हमरो भोजली दई। भोजली करा का गाना गाथे जानथो? ते लक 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 दिखथा दाई, तिरछुल धर के आथा। त डोकरी काला लक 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 दिखही? अउ काला बिचारी वो तिरछुल धर के। वो गाना दुर्गा मैया करा गा, ते लक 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 दिखथा दाई, तिरछुल धर के। वो दुर्गा मैया फबही, एला नहीं फबही। अब अइसने गीत पंथी हरे, त पंथी ल काय कथे, ये झंडा चढ़ाय के, झंडा के नहीं हो भैया, ये हमर धरोहर हे। अउ कइसे गाथे? सन्ना ना ना। एला पंथी कथे। अइसने चीज बांस गीत होथे, तो बांस नहीं गाय, पहिली बांस गाय, मोहरी बरोबर बजाय, चांवरा म बइठे अउ सुंदर महाभारत रामायण के अपन सुर में मस्त गाना गाय। अउ बांस कइसे बजाय जानथो? हरे हरे, इही डोंगरी मा बसे बसुरिया सुंदर बांसुरी बजाए हो, गोपी ग्वालिन सन में कन्हैया सुंदर रास रचाए हो। हा, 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 हा। हरे हरे। मैं बांस गंगनी हूँ, बतात हूँ तुमन। अब अइसने आल्हा, एक तो आल्हा नहीं गाय, पहिली आल्हा गाय, गवैया जो सजा सुनई हुई, आजा री। एला आल्हा कहाय। इसने जे एक ठन गीत अउ गात। का गीत? देवार गीत। अब तो देवार मन नहीं आय। अउ जब ले गाना ल मैं गाय हूँ, आधा छत्तीसगढ़ी मन मोला देवार ए कथे। अब मैं देवार नहीं हूँ, वो मैं मरार हूँ। भले रायपुर में रहते, मैं देवार, भगवान कसम मरार हूँ। बता, अब सब झन देखथे, देवार ए कथे, देवार नहीं हूँ, मैं मरार। लेकिन विधा में हन, पहिली गुरुदेव कहिस कुलेश्वर ताम्रकार, ओकर बाद रामायण में मैं गात हूँ। त देवार कइसे, ओकर प्रजाति कइसे के जात? पहिली देवार देवानिन आय, अउ देवानिन ओकर गोदना गोदे मस्त, ओकर देवार मस्त सरांगी धर के गाना गाय। इमन घुमंतू प्रजाति के। अउ अइसे गोदना गोदे, ये जनम में गोदतिस, अगले जनम में चिन्हा जाय, अइसे गोदना गोदे। ओला कहे गोदना। अभी मन गोदना गोदा रथे, देखे, चेथी म दिल छपवाय। अभी गोदना देखबे, चेथी म दिल, अब जेकर दिल ह चेथी में, तेकर काय ठिकाना? नहीं, दिल ह दिल में रथे। चेथी म दिल छपवा रही, ये बांह म कोलिहा कुकुर ल छपवा रथे। अब ये हाथ में लिखे रथे, "तेरे बिन मर जाएंगे।" मर जाना, कटवा डार गोड़ हाथ, कोन ला बता? नहीं त गोदना काला कथे जानथो? भुजा में भुजबल गोद, हाथे मा टारी गा, सुरता ला राखे रहिबे, आहूं तोर द्वारी गा। गोदना गोदा ले, गोदना गोदा ले। एला गोदना कहा। इकर प्रजाति कइसे रहिस? नान नान कान हे, सुरा ओकर नाम हे, मुंह सुटवा हे, पीछू ठुठवा हे। नान नान कान हे, सुरा ओकर नाम हे, मुंह सुटवा हे, पीछू ठुठवा हे। दरवा दरवा घूमत हे, माछी कुछ झूमत हे, पानी बुड़े हे, नसन जुड़े हे, घोर घोर करत हे, विटामिन ला झड़त हे, करिया करिया पीठ हे, सहर बर। इहां बर ठीक नहीं। अउ आय हे देवार अउ सरांगी ल धर के कथे, चाय में शक्कर का, शहर में टक्कर का, नाच में जोकर का बड़ा ही महत्व है। हरि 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 हरि। सब्जी में आलू का, जंगल में भालू का, नदी में बालू का और बिहार में लालू का बड़ा ही महत्व है। हरि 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 हरि। कुत्ता में पूंछ का, मर्दों में मूंछ का, पैंट में जींस का बड़ा ही महत्व है। हरि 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 हरि। जानवर में ऊंट का, जूता में बूट का, फैशन में सूट का बड़ा ही महत्व है। हरि हरि हरि। खुशी में शादी का, कपड़ा में खादी का, अदालत में बर्बादी का बड़ा ही महत्व है। हरि हरि। मार में डंडा का, काशी में पंडा का, हिमालय में ठंडा का बड़ा ही महत्व है। हरि हरि। अरे फूल में गुलाब का, गीत में आवाज का, पक्षी में बाज का, नशा में शराब का और समाज में जात का बड़ा ही महत्व है। हरि हरि। अरे देश में नेता का, परिवार में बेटा का, कंपनी में टाटा का बड़ा ही महत्व है। हरि हरि। अरे फाइट में चोट का, नियत में खोट का, चुनाव में वोट का बड़ा ही महत्व है। हरि हरि। अमेरिका में डॉलर का, कुर्ता में कॉलर का, क्रिकेट में बॉलर का बड़ा ही महत्व है। हरि। पौधा में जड़ी का, रोटी में पूड़ी का और हाथ में चूड़ी का बड़ा ही महत्व है। हरि हरि। अब आए हे देवार अउ गाना गाथे, कइसे गाथे? क्या बात। सब पद में पारस पटेल हों, लेकिन आज तुम्हार सकट में लग के मुसरा खुर्द बर हमर बड़े भैया यहाँ तक बलाए हे मोला, मनेश्वर वर्मा जी बर, बैठे तेकर मन बर, हमर सियान मन बर, आदरणीय हमर विधायक महोदय जी बर, आए होकर सबो, सब झन बर मैं आज पारस देवार बन जाथों। गाना गात देवार बनत। अच्छा, सब बात बने बने, मैं आए हों देवार, हमर देवानी नहीं आए। जेला जेला पैसा चढ़ा के बने, चढ़ा दो दाई हो। अब मैं मांग जांच के खाथों, इसने कथे देवार। अब मोर अब्बड़ अकन लोग लइका हे, मोर नहीं, मोर सूरा के 25-30 ठन पीला हे। अच्छा, चार ठन पीला धर के किंजरत, इसने कथे, मैं ह देवार हों, ए मन देवार पीला हे, अइसे कहा था। ओकर का एक तरीका दे। अइसे गाथे हो देवार, ओकर का एक तरीका हे। रामे, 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 रामे। हरि भजन नहीं गावे रे संगी, बेड़ा पारी नहीं होवय। हरि भजन नहीं गावे रे संगी, बेड़ा पारी नहीं होवय। ये दे रामे, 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 रामे। रामे। ये दे रामे, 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 रामे। भैया। हरि भजन नहीं गावे संगी, गधा जनम कहाँ आवे। सिल लोढ़ा लाला लागे, चिपा चिपा नरियावे। हरि भजन नहीं गावे संगी, कोलिहा जनम कहाँ आवे। आधा रात के खावा खावा, हुआ हुआ नरियावे। रामे, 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 हरे। ये राहा, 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 राहा। या। ये रामे, रामे, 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 ये रामे, रामे। रामचंद्र की।